बिहाने सोब महापुरोहित और आदमी मन के मुखिया मन यीशु के मर मुरवाक लगिन सलाह करलाए। उमन यीशु के बंधलाए और उके ले के पिलातुस देवान के सौंप दिलाए। जे खान यीशु के दगाबाज जुदास देखलक कि उके मरण सजाई मिल है, से खान उके पछतावा लगलक और वो महापुरोहित और मुखिया मन ठिन चांदी के 30 रुपया ई कह के घुराए लनलक, मोय निर्दोष लहू के सौदा कर के पाप कइर हूँ। मगर वो मन जवाब दिलाए, इकर से हमरे के का तोय जान। इकर में जुदास चांदी के रुपया के मंदिर में फेंक रखलक और जाय के अपने के फांसी करलक। महापुरोहित मन रुपया बीच के कहलाए, इके भंडार में जमा करे बेस ना लगे, ई तो लहू के दाम है के। सेकर से अपन भीतरे बात विचार करल पछे वो रुपया से परदेसिया मन के तोपेक लगिन उमन कुमार के जमीन किन लाए। यही कारण से वो जमीन ऐजो तक लहू के जमीन कहल जायल। एहे नियर एरेमियास नबी के ई कहल गोट पूरा होलक, उमान चांदी के 30 रुपया लेनाय, ओहे दाम इसराइल के छुआपुता मन उकर लगिन ठीक कई रहे और कुम्हार के जमीन लगिन दे दिलाय, जैसन कि प्रभु मोके हुकुम दे रहे। अब यीशु देवान के आगे ठढ़ाए रहे। देवान के पुछलक, का तो यहूदी मनक राजा है किस? यीशु जवाब दिलाए, रौरे ठीक है कहा थी। महापुरोहित और मुखिया मन उकर ऊपर दोष देते रहे, मगर यीशु कोनो जवाब नहीं दिलाए। इकर में पिलातुस उके कहलक, का तो नी सुनिस कि ई मन तोर ऊपर कितना दोष देवात है? तेव ले यीशु एको बात जवाब नहीं दिलाए। इकर में देवान के मुरुख ताजुब लगलक। परब के अवसर में देवान आदमी मन के इच्छा मुताबिक एक झन कैदी के छोड़ देवत रहे। उस समय बराबस नाव के एक झन बदनामी आदमी जेल में रहे। से लगिन पिलातुस जमा होवल आदमी मन के कहलक, तोहरे मन का खोजा था? मोय तोहर लगिन के छोड़ देवन, बराबास के कि यीशु के जे ख्रिस्त कहे ना? ऊ जनत रहे कि उमन हिसगा से यीशु के धरुआ है। पिलातुस इझार गादी में बैठले है रहाय कि उकर स्त्री उके कहुआ भेजलक, ओ धार्मी आदमी के बारे में हाथ ना लगाओ, कारण कि आइज उकरे कारण से मोय सपना में ढेर ससैत पाहो। एहे भीतरे महापुरोहित और मुखिया मन आदमी मन के बुझा मना कर लें कि उ मन बराबस के छुड़वाए के यीशु के सर्वनाश करवाओ। देवान उमन के और पूछलक, रौरे मन का खोजा थी? ई दियो झन में से मोय के तोहर लगिन छोड़ देवन? उ मन जवाब दिलाए, बराबास के। इकर में पिलातुस उमन के कहलक, तो मोय यीशु के जे ख्रिस्त कहे ना का करोन? उमन सोभे कहलाए, उके क्रूस देवल जाओ। पिलातुस पूछलक, का लगिन उ का दोष कइर है? मगर उ मन और जोर से चिल्लाए उठलाए, उके क्रूस देवल जाओ। जेखन पिलातुस देखलक कि उकर कोनो बात नहीं चलाथे, उल्टा गुल गंजर होते जाथे, से खान उ पानी मंगवाए के आदमी मन के आगे अपन हाथ धोलक और कहलक, मोय ई धर्मी आदमी के लहू से निर्दोष को तोहरे मान जाना। और सब आदमी मन जवाब दिलाए, उकर लहू हमार और हमार छुआपुता मन उपरे पड़ो। इकर में पिलातुस उमन लगिन बराबस के छोड़ दिलक और यीशु के कोडरा मरवाए के क्रूस उपरे चढ़ाए लगिन सौंप दिलक। इकर पछे देवान के सिपाही मन यीशु के महाल भीतरे ले के उकर पास से सिपाही मन के सोप डाल के जमा कर लें। उमन उकर लुगा छोड़ के उके लाल चोगा पिंधा लें, काटा के मुकुट गायत के उकर मूड में रख दिलाएं और भतखिया हाथे गोटेक ठेंगा धरुआए दिलाएं। तलेक उमन उकर आउग में ठेहुनाय के और ई कही के उकर हांसी ठट्ठा करलाय। ए यहूदी मनक राजा जोहार। उमन उकर उपरे थुकत रहाय और ठेंगा लुट के उकर मुड़ के मरत रहाय। एहे लेखे उकर हांसी ठट्ठा करल पछे उमन चोगा छोड़ के और खुद अपन लुगा के पिंधाए के क्रूस उपरे चढ़ाए के ले गेलाय। शहर से निकले के बेरा सिमोन नाव केर सिरेनी केर एक झन आदमी संगे उमनक भेंट होलक और उमन के यीशु के क्रूस बोह लेजेक लगिन जबरदस्ती करलाय। उमन उ ठाव में पहुँचलाय जे गोलगोथा यानी खोपड़ी के ठाव कहेला। उहाँ उमन यीशु के पीत मिसल दखरस पियाए खोजत रहाय। उ उके चखेक तो चखलाय मगर उके पिएक नी खोजलाय। उमन यीशु के क्रूस उपरे चढ़ालाय और चिट्ठा खींच के उकर लुगा मन के बैठ लेलाय। तलेक उहाँ बैठ के उमन पहरा देवेक लगलाय। यीशु के बारे लिखल दोष कागज के उकर मूड़ ले उपरे टंगल गेलक। उ ई लिखे रहे, ई यहूदी मन के राजा यीशु हेके। यीशु संगे उमन दुई झन डाकू मन के हूँ क्रूस उपरे चढ़ालाय, एक झन के उकर भतखिया और दोसर झन के उकर लेंगा बटे। हुने से अवैया जवैया मन यीशु के निंदा करते मुड़ हिलाए हिलाए के ई कहत रहाय, ए मंदिर के धसैया और 3 दिन के भीतरे उके फिन बनैया, अपने के तो बचाओ। अगर तोय ईश्वर के बेटा है किस तो क्रूस ले उतेर आओ। महापुरोहित मन हो पंडित और मुखिया मन संगे एहे नियर उकर हांसी करके कहत रहाय, ई दोसर मन के तो बचलक मगर ई अपने के बचाए नी परा थे। ई तो इसराइल के राजा है के नी, एखन ई क्रूस ले उतरो तो हमरे इकर उपरे विश्वास करब। ईश्वर उपरे इकर भरोसा रहे, अगर ईश्वर इकर उपरे खुश अहे होले इके बचाओ। ई तो कही रहे मोय ईश्वर केर बेटा है को। एहे लेखे जे डाकू मन यीशु संगे क्रूस उपरे चढ़ाए जाए रहाय सेहो मन उकर हांसी ठट्ठा करत रहाय। दुई पहरा से तीसरा पहरा तक सगरो देश में अंधार हो गेलक। अंदाजी तीसरा पहरा यीशु जोर से गुल करलाय, एली एली लेमा साबक्थानी। इकर माने है के ए मोर ईश्वर, ए मोर ईश्वर, तोय मोके का लगिन छोड़ दे हिस। ई सुन के पासे ठड़ाल आदि मन में से थोड़े कहलाए, ई एलियास के बोला थे। उमन में से एक झन तुरथे कूद जाए के पैन सोखा के ले लनलक और वो ओके तितकुस दखरास में जबड़ के और ठेंगा में लगाए के यीशु के पिएक दिलक। थोड़े कहलाए, रहा तो देखिल एलियास इके बचाए आवा थे कि नहीं। तलक यीशु फिन जोर से गुल करके अपन जीव छोड़ दिलाए। ओहे खान मंदिर के पर्दा उपरे ले हेठे तक फाइट के दुई खड़ा हो गेलक, भुईडोल होलक, चटैन सब फड़ा हो गेलक, कबूर सब खोल गेलक और ढेर से संत मन के गतर जी उठलक। उमन यीशु के जी उठान पछे कबूर से निकलाए और पवित्र नगर में जाए के ढेर मन के दिस्तार होलाए। सतपति और उकर संग यीशु के पहरा करैया सिपाही मन भुईडोल और सब घटना मन के देख के मुरुक डराए गेलाए और कह उठलाए, सचमुच है ई ईश्वर के बेटा रहे। वहाँ ढेर से जनाना मन हूँ फरके से देखत रहाए। उमन यीशु के सेवा सुसर करते गैलीलिया से उकर संगे संगे आए रहाए। उमन में मरियम मगदलिना, याकूब और जोसेफ के आयो मरियम और जबेदी के बेटा मन के आयो हूँ रहाए। सांझ होवल से अरिमथिया के एक झन धानी आदमी आलक, उकर नाव जोसेफ रहे और वो यीशु के चेला बन जाए रहे। वो पिलातुस ठिन जाए के यीशु के लाश मांगलक और पिलातुस हुकुम देलक कि उके लाश सौंप देवल जाओ। जोसेफ लाश ले के उके साफा छीट लुगा में लेपटलक और अपन काबुर में रख दिलक, जेके वो हालहे में खोलवाए रहे। और वो काबुर के दूरा में गोटेक बड़का पखना हड़प के चल गेलक। मरियम मगदलिना और दूसरा मरियम वहाँ कबूर के आगे बैठ रहे। वो शुक्रवार के दोसर दिन महापुरोहित और फारसी मन एके संगे पिलातुस ठिन गेलें और कहलें, हजूर, हमरे के यही दहे कि ऊ धोखाबाजी अपन जियत समय कई है, मोए 3 दिन के पाछे जी उठबो। से लगिन 3 दिन तक कबूर के खबरदारी करे लगिन हुकुम फरमाल जाओ, कहो इसे ना हो कि उकर चेला मन उके चोराए ली जाओ और आदमी मन के कहो कि ऊ मोरल मन में से जी उठे। पाछे केर ई धोखा आगे से हो बगरा खराब होवी। पिलातुस कहलक, पहरादार ले जाओ और जे लिखे उचित सोचिल खबरदारी करे लगिन बंदोबस्त करू। उमन चल गेलें और पखना ऊपरे मरखा लगलें और पहरादार हिलाए के कबूर के खबरदारी कर दिलें।